कवि गुटे पूरा थी पद लिखिबे का जानिछ संसार चल रूपे कलर रूपे थिबरा संसार सिंधु रूपे मीन रूपे मानव जोदार गुटे होछे का काके जात में बात करी छटपट से भगवान के खुशी है प्रभु आदि मते कंदारी जाल उद्धार करा बनी इस सभा को सदा समुद्र इस सभा का में पूजा में हंता आदि छटपट होछु तो इने कहा के देखमा जा आपको ई जात का उद्धार करबे नहीं बाबा के का देखबा करवानो बाबा तुम उद्धार करबे हां उद्धार कर देबे यदि कना मते भूल गए कानून की खादर की दुनिया रे को आश्री छटी होय भूल करे के तकरी बाबा उद्धार पूरे नदी रे पार हाके बोले का दरकार अरे संहारे पर वाले बोले का दरकार गुटी जुहार के दरकार हमें भी समस्त को हाथ जोड़ के जुहार करना बोले हमर भूल है नहीं क्षमा देबे केनता से आके बड़ा क्षमा कर हरि है सभाजन कुमार निवेदन हे जहा जानि छी करी गायन पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण भारत हरि वंशर मायन हे विष्णु के छरी पुराण अरे चारि चरे गीत हे समापत सुजन साधु जन मोर दर्शन करिब पुनः साधु जन हे पश्चिम रे बलराम कहानी काली
রহি বড় সর্প রহি বড় মালি ভাগিলে গর্ব হেন সহিলা শব্দ ফেনি আরে অথে বলাইলে কালি তু কহিলে বাচো দেবী দেখো বাকি উঠইলা তুমি বাচো দেবী पश्चिम में तारपरे आसला और हे उत्तर दिगे हिरण पियो नारद मुख पाई समाचार सुकर रूप धरिण श्री हरि सुकर रूप धरिण श्री हरि तार वर्षे हिरण नकुली डाली हे लोके कटी सिंहवीर अरे धन्य वीर वर सुमित्रा कुमार वीर वर छत्रपति श्री शिव पार्वती सहपरिवार खुशी बोलो प्रेम से पुराण थी अच्छे विष्णु केशरी पुराण थी हाथे काना आसला हरि हे दक्षिणे श्री राम बाजुध हेला श्री राम सहित शोभा बोला अरे धन्य वीर वर सुमित्रा कुमार वीर वर देखो भावे उत्सव मन वीर वर Te
হচ্ছে ভাগবত ঘর সঙ্গী পারি হলে পঞ্চায়েত দেওগা বল দেওগা থানা ভায়া তোরা সেনে দিলা লাগে ইহাদে হামারটা হলা বাকি হেনা ইনানি চলবার হেলা ফেকে নানে চললা হেনা নি চলবারি না হ্যাঁ বর্তমান তোমার ভেষ পুস্তকের না কহব উপরে তুমি আসিছ তুমি কে বলছ সখা মত সহস্র নাম আছে আচ্ছা আচ্ছা তাকে যদি এটা গুরু গুরু যদি না কই যাই দিলে বলে মো তো ধরে লোক সখা পাই দিবা আর ডর কেতে বলে করমা না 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 বাধ্য গুটে কহবাকে পড়বা কহবাকে পড়বা হ্যাঁ হ্যাঁ গুটে নি হেলাই নাই হেলো নাই হেলো ও সখা তোকে কেন নাম ওর দরকার না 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 তোমার ভেষ পুস্তকের না বর্তমান জানি ইনিকে আইছে সখা মোর না হচ্ছে কৃষ্ণ আচ্ছা আপনি যখন কহস শ্রী কৃষ্ণ বলছ আচ্ছা আচ্ছা তোকে কেন না দরকার পহলে শ্রী কৃষ্ণ কহবাকে পড়বা এবা এ করো অনেক কইছে আচ্ছা পরে পহলা দুইটা কহ তারপরে তিনটা কহব হ্যাঁ পহলে দুইটা কহ তারপরে তিনটা হবে হ্যাঁ বুঝিস মোর সাংটা কি ধর হইতা হে এ সুজারা কি হয় ধীর স্থির কৃষ্ণ বলি নাম সুজারা হয় ধীর স্থির কৃষ্ণ বলি নাম মুনি কৃষ্ণ নাম দে চারি দিয়া চারা জানে মোর নাম ସବୁ 33 କୋଟି ଦେବତା ମାନେ ଚିନ୍ତା କଲେ ଯେ ବିଷ୍ଣୁ ତ ନିଜ ଅବତାର ନେଇକି ଆସିକି ଗୋପପୁରା ବଢିଲେ ନା ନାମକରଣ କେତାର କର୍ମା ବୋଇଲେ ଆଉ ସବୁ ଦେବତା ମାନେ ମିଶିକି ବ୍ରହ୍ମାଙ୍କର ବାସକେ ବୋଲି କେତେବେଳେ ବ୍ରହ୍ମାକେ କହିଛ ସେ ବିଷ୍ଣୁଙ୍କ ନାମକରଣ କରବାକେ ବ୍ରହ୍ମା ବୋଇଲେ ନାରଦ ଋଷିକି ଡାକିଲେ ଆର କହିଲେ ବିଷ୍ଣୁ ତ ଅବତାର ନେଇକି ଗୋପପୁରା ଦେଇକି ବଢୁଛ ତୁମେ ତ ତାଙ୍କର ନାମକରଣ କରିକି ଆସିବ ନାରଦ ଋଷି କହିଲେ हे प्रभु मो थानु आरे केते बड़ ऋषि बने अछ तमे अलगा काहे देखो मोर पाखे केते ते शरण शक्ति अथे के से विष्णु के नाने निमी आर कोई नाने नहीं पारे बे ब्रह्मा बोले तुम्हें तुम्हारे हिसाब में नाने नहीं पारो अब तुम आने अक्षर तुमरे दोछो तुम्हें नहीं दिबो आ सेटा के दुखमा करे के तुम्हारे आके ना देबो बोलती कृष्ण बोले केते अक्षर देबिला हां कृष्ण बोले दीटा একটা ছটকেটা গাড়ি ছক গরু সারাবালি চারিটি অক্ষর কৃষ্ণ নাম এসে সার গরু সারাবালি চারিটি অক্ষর কৃষ্ণ নাম এসে সার এই চারি চক্র
के जानी छके आको चरगति सदा शिव कर ओ चरगति ब्रह्मा कर कावच सुन आहे साधु संत चरगति अनंत बोधक आनिथिले से की गार्भव राधिका सहित प्रथम तेरी बुझाई कहिब सकुली हे शुणी सुख पुत्र पुत्र आ धन नर साई
दे तो सही का बबरे से वृंदावन सुर शस्त्र का पिधई की कृष्ण केंका दिना करी थिबे तो दिसई कृष्ण कर दांगर निजात के कहबले मुई सुनित्री मरी पन्न किछु पवित्र हे जाता जे सरकारे सही सुकमनी परीक्षित रा लागे कहत रे बाबू